जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे नया ब्लॉग के साथ। आशा करत हूँ कि आप सब मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी ठीक हन संगवारी हो। अभी ना रात हो चुके हे, एदे वही खाना पीना बनई चलत हवे, एदे एती आगी जलत हवे एदे। ते का सब्जी बनात हस जी? मैं पनीर बनात हूँ, पनीर सस्ता सब्जी, सस्ता। बहुत महंगा हे पागल, पनीर मटर बना संगवारी हो। वो महंगा जरूर हे संगवारी हो, लेकिन ना मोला का हे, दूध वाला ना अच्छा नहीं लगे ना, तो मोर लिए ये सस्ता सब्जी हरे। अउ मोला तो एकदम मस्त लगथे, बेहतरीन लगथे संगवारी हो। मोला मतलब बहुत अच्छा लगथे, ये समझबे तो मोर फेवरेट सब्जी हरे पनीर, मोला बहुत अच्छा लगथे। मैं शादी से पहले भी बहुत खाऊँ। पनीर काकर काकर फेवरेट हे संगवारी हो, पनीर हे ना, कमेंट करके जरूर बताओ काकर काकर फेवरेट हे और कौन कौन कैसे कैसे का का डाल के बनाथो तेला। हमन तो वैसे ये दे, रुक, मैं बैक कैमरा से दिखात हूँ ना। मटर पनीर बना। ए रे, मस्त आता, बता। मटर पनीर बनात हन संगवारी हो। हमन तो ऐसे ना ये पनीर ला तल ले हवन हल्का से, देखो ब्राउन रंग दिखत। पता हे, ज्यादा तलाय असन दिखत हो ना लाइट की वजह से। लइका मन कटवा कहात हे। कटवा कहात हे। और ना संगवारी, कौन कौन तल के रांधथे, कौन बिना तले रांधथे, ये भी बताहू। बहुत झन मन बिना तले रांधथे, लता बतात रहिस मोला। पता हे, सही में कटवा असन दिखत हवे। हाँ, कटवा दूंगा, और कटवा ये मसाला मन तैयार हे, हाँ? कटवा मांग रहा है, पूछ ना का चाहिए। का चाहिए तोला? ये संगवारी हो, देखे पनीर सब्जी ल कटवा, अइसे कि कहात गरम हे, ठंडा डहान ला दे दे। वो देवत एक दू ठन संगवारी हो, तो आप मन बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। त संगवारी हो, रात के ना 8:30 हो गए हमर यहाँ ना, हमन 8 बजे खाना खा लेथन ना जी जल्दी से। हाँ। तो वो दे खाना ना बनाना, आप मन तो देखे हो कि पनीर सब्जी बना है, मस्त एक नंबर बने रहिस। कैसे लगे जी तोला? एक नंबर लगे, मस्त। ये बनाए रहे संगवारी हो। थोड़ा सा ना, मतलब तीखा हे अइसे कि कहात रहिस हे, लेकिन मोला नहीं लगिस, थोड़ा सा लगिस। ठीक लगिस हे संगवारी हो, मतलब मस्त लगिस हे। हमन खा लेन खाना वाना, 8:30 हो गए, गुड़िया मन सो भी गए थे। अउ का बोलथे कि कुछ दिखाबो करके हमन अभी रात को ब्लॉग करत हन ना जी, वीडियो शूट करत हन। संगवारी हो, आप मन ला कुछ दिखाना भी रहिस हे, कुछ बताना भी रहिस हे, है ना? तो चलो संगवारी हो, पहले मतलब काला दिखाबो? एला? तब ओला दिखाबो बाद में। हाँ, ठीक है। तो देखो संगवारी हो, एकर हालत ए दे, ये ना मोर पुराना मोबाइल हे, रिया ना जी। ये ना कैसे गिरिस बता चल। ये ना संगवारी हो, छत में एला ना हमन हा ऐसे करके रखे रहे पर्दा में, तो 4 इंची पर्दा रहथे ना छत में। लइका मन ताही गिरात रहिस हे। लइका मन हा ना ही बक बक करत रहिस ना, तो एला ना ढकेल दिस, तो ये ना सीधा संगवारी हो ऐसे उछल के ना, हाँ, ऐसे ना सीधा गिरिस हे डिस्प्ले के बाहर। तेकर ना संगवारी हो कॉम्बो खराब हो गई रहिस हे, तो एला आजे बनवा के लाए हंव मैं हा। और एकर पास में संगवारी हो यही मोबाइल रहिस हे, तो ना लगभग हफ्ता दिन हो गई इसका। हाँ। हफ्ता दिन से संगवारी हो मोबाइल खराब रहिस हे। अउ ए वाला संगवारी हो पुराना मोबाइल पहली चलात रहे हंव, एला ना, त एला ना ए टच वच ज्यादा काम नहीं करे, फोटो बस हवे मोबाइल में, फोटो बस मतलब जो पुराना हवे ना पूरा इही में डाल के रखे हंव मैं हा। अदिति ना मोर मोबाइल, मोर मोबाइल कहिके पकड़ के घूमत रहथे। एकर मतलब कुछ ज्यादा यूज नहीं हे मोबाइल, मतलब फोटो रखे काम आथे ना जी। तो संगवारी हो ना, पहली दुकान वाला बोल दे रहिस हे कि ये शायदे बन पाही, ऐसा करके, काबर एकर कंडीशन ना संगवारी हो कुछ ज्यादा मतलब वो हो गे रहिस हे, डिस्प्ले बन पाही कि नहीं। तो हमन सोच में पड़ गए कि अब कैसे करबोन, ब्लॉग भी बनाना रहथे, प्लस मैं ड्यूटी चल देता हूँ, ऐसे करके। लेकिन भगवान की कृपा से मोबाइल अच्छा से बन गए, मस्त, बढ़िया बन गए, बहुत अच्छा बने। ये दे। त ना संगवारी हो, मोबाइल के अभाव के कारण ना हमन ला चाहे मजबूरी कहो, चाहे हमर जरूरत कहो, है ना, हमन ह संगवारी कुछ खरीदे हन ए दे। तो एकर संगवारी हो, बताओ आप मन कमेंट में बताओ, ए हर संगवारी हो, का हरे, चल बताती ही है। एला का यंत्र कथे? दूरभाष यंत्र। दूरभाष यंत्र संगवारी। संगवारी हो, एकर अनबॉक्सिंग मैं बैक कैमरा से देखाहूँ, बने रहू संगवारी हो ब्लॉग में। फाइनली संगवारी हो, अनबॉक्सिंग, न्यू मोबाइल का अनबॉक्सिंग। कामे कामे भराए हे? भराए हे ना, देख ना, वही में है, वही डिब्बा में है। देखो संगवारी हो, सब गिरत हे मन ह। देखो संगवारी हो, कमेंट में बताओ कि मोबाइल कैसे हे ये दे। फाइनेंस करके ले हन संगवारी हो। कतना के तेला आपे मतलब नहीं पता, लेकिन फाइनेंस करे के कैसे जी? नंबर है। अनबॉक्सिंग। ऐसे ना संगवारी हो, ये ला ना, मतलब हमर पास उतना पैसा रहिस नहीं, तो ले पाते ना मन हा। तो ना मजबूरी में सही संगवारी हो, पर ये मोबाइल ना फाइनेंस कराए बर पड़िस हे, और फाइनेंस कराए संगवारी थोड़ा सी महंगा पड़िस हे, है ना। बाकी लुक और कंपनी कैसे है, कमेंट करके बताओ। कौन कौन ए कंपनी के मॉडल, मतलब ये वाला यूज करथो, ओला जरूर बताओ संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, एला सेटअप करथन, यही बताना रहिस हे, यही दिखाना रहिस हे, है ना। फिर तो आज के वीडियो यही एंडिंग करथन। एकदम छोटे हो गए तो जी। ना, कुछ नहीं होना, चलथे ना। तो ठीक है संगवारी, आज के वीडियो ला ना छोटे से ही एक्सेप्ट कर लूहू मिनी ब्लॉग के तौर पे। फिर मिलबो संगवारी हो काली जी और नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और शुभ रात्रि। तो शुभ रात्रि।